हेलो गाइस, कैसे हैं आप लोग? उम्मीद करते हैं आप सभी ठीक होंगे। मैं आज हूँ सुरजुला में और पहाड़ियों के बीच आज घूमने आए हैं। तो ये वाला व्लॉग मेरा कुड़ुख में रहेगा। तो इन्ना ता व्लॉग एन कुड़ुख नू कमओन, कुड़ुख नू व्लॉग कमनर, इन्ना एन हूँ कुड़ुख नू ट्राई ननादन। और बढ़िया लग्गो होले जरूर एंगन सपोर्ट चिके। एंगा संगी इसन रअनर ईस लड्डूस, इंस्टा आईडी कॉल मी लड्डू, ईस अंकित, इंस्टा आईडी अंकित दिम हिके नामे। और इस्ता जो खूबसूरत खूबसूरत जो जगह रई अदी बारे नू लड्डूसिन मेनो तक्कुन। लड्डू, हाँ। तेंगा अक्कुन एका एकन मतलब इबड़स्ता जो खासियत रई पद्दा ही और इस्ता कुछ खूबसूरत जगह ही बारे नू नीन तेंगे होले जो वीडियो एरानर अबड़र गे और बढ़िया लग्गो। अरे, तो जमारिन जय सु, एन कुड़ुख ती मा बेद्ददन, तो ई पद्दा ईद सुरजुला हिके, तो इन्ना एम्है विशाल भाईयोस कुद्दा बरचकस इतरा होले कटिक इसिन कुद्दा लगदम एम, इतरा परता टोंका टोड़ो तरा जमा तरा, तो इतरा ई आसपास नू कटिक फेमस अड्डा बा, इतरा ततिक इसन कभी मेंदका दरहान छिरछिरी घाघ, तो इस्ते एक 2 किलोमीटर ही दूरी नू रई, लेकिन कटिक परता गुट्ठी एतना पड़ा रई बा, गाड़ी गुट्ठी इतरा काना ही सुविधा गा मल्ला। तो बुचा निमन होदम और आगे आगे एन्दरम भी रई, विशाल संगीस कने कुन कुद्दोत जमा लाइन मतलब। हाँ, कुन फिलहाल छिरछिरी की, छिरछिरी बअनर ना? हाँ। हाँ, असन गा पोल्लोम काला, क्योंकि कटिक परतनन एतना पड़ा रई और अरगो बारी अख़दर एन्दरा हालत मनो परतन कभी केरकर अदर होले अख़ोर। होले अक्कुन फिलहाल इबड़स नीम एम कुद्दोम और कुछ खूबसूरत सीन निमन एदओम, ख़ोख़ा तरा हूँ एरा ओंगदर नीम, पूरा जबरदस्त सीन एथरआ ली, पूरा आसमान एरा नीम पूरा नीला एथरआ ली और जंगल इतरा और निमन जो पूरा जंगल अबुन एदओम। होले आगू बढ़रओत नाम वीडियो नू। होले संगियारो, एंगा गने इसन रअदस अंकित, मतलब इंट्रोडक्शन मंजकी चा शुरू नू, अन्नु हूँ एन तेंगा बेद्ददन कि लड्डूस गा एंगा व्लॉग नू पहले हूँ बरचका चस और पहली बार अंकित मतलब एंगा व्लॉग नू बरचका दस और ईस गे आसपास ता जितना भी पहाड़ जंगल जो भी रई इतरा इदी पूरा ज्ञान रई, इसी दिमाग नू पूरा नक्शा रई। होले अंकित एमन कुद्दोस इतरा ता पूरा जंगल झाड़ और पूरा मस्ती ननोम। होले इतरा ता जो खास खास अड्डा रई असन होओस। होले अंकित, तैयार रअदय ना नी? होले संगियारो, एम इसन बरना चाहआ लिक्कम, असन एम अंड़िसकम केरकम। और लड्डू, हाँ। जरा नम्है संगियारिन तेंगा चिआ नीन कि नाम एसन रअदत। अक्कुन एम अंड़िसकदम ई पद्दा नामे चुनचुनी के, तो इसन इतरा खाली पहाड़ी आलर भई रअनर, मतलब पहाड़ी कोरवा आलर एकला। तो अतना कुद्दा कदत का पहाड़ी तरा? ऊंचा? ऊंचा ती पहाड़ी आलर, मतलब कुछ मेहनत इतरा ता, मतलब भारी बार मेहनत उतना सी रंग ती बरदन, बग्गे इतरा बरना मा मनी, बस पता रई कि बस इतरा एन्ने अड्डा उड्डा रई बअर की। तो ओन्टा भइयोस रअस अतरा ईरकम अक्कुन अतरा उक्कस, तो आसे कुछ बहुत मेहनत आसिन, लास्ट में कुछ बहुत पता लग्गो। ऊंचा। सन अड़सना चा भइयोस दे अंड़िसका केरकदम, तो ईस कुँड़ुख़ कत्थन गा मतलब मल बुझुरदस, तो सादरी नू ओन्टा डंडी मेनतोन बअस ई भइयोस, तो इसी ती मेनोत ने। चल भैया, स्टार्ट कर। जय दुर्गा, जय माता, जय दुर्गा, जय माता, जय माता सरस्वती। सरस्वती विराटांगी नात है रे, मे माता, रारू भिना करो परनाम है रे, माता, रारू भिना करो परनाम। जय देवी, जय दुर्गा, दुर्गा माता सरस्वती, जय गड़छानी, गड़छानी देवी देवता रास्ती, ए माता, रारू भिना करो परनाम है रे, गड़छानी देश देखा देवी देवता, रारू भिना करो परनाम। तो बस ए बताई दे, मतलब, ए गाना में, मतलब, का अथी रहे, मतलब, किस चीज कर गाना गाले तो के बताई दे बस, मतलब। दुर्गा देवी। हाँ, ओकर गाना, बीरटांगी नाथ, वहाँ से गड़छानी। अच्छा, ये गड़छानी मतलब ये का है? गड़छानी देवी देवता। अच्छा, हाँ। हाँ। मतलब देवी देवता कर, ओकर गीत के गीत काली नी? हाँ। हाँ, चल, बहुत बहुत धन्यवाद। तोर नाम? झलिया राम। अच्छा, झलिया राम नी? अच्छा, झलिया राम, बहुत बहुत धन्यवाद कि हमर ले तो एतेक सुंदर गीत सुनाले हमके, हमके बहुत खुशी होलक। तो ठीक है, हमहूँ बढ़ी लागे तनिक घुमिल फिरिल ने। बहुत बहुत धन्यवाद। हाँ। जो नाम आसी डंडी ही माध्यम ती मेंजकत, अदिन मतलब आ जगह ने एरा बरआदम और शायद इदन नीम बअनर जो सामने पथरीली वाला जो एथरआ ली, असन अक्कुन एम अरगदम और एदओ मस्तेक निमन कुछ शानदार सीन, होले वीडियो नू बंचका रखे नीम आखिरी गूटी। और गुचा नाम अक्कुन आघू बढ़रदत, लड्डूस और अंकित अबड़र आगे किरिम बिच्चियर। अक्कुन इस्तेक नीम एरा ओंगदर, लड्डूस और अंकितस इतरा पखना नू अरगानर, कोहाँ कोहाँ इसन चट्टान रई। बड़ी मुश्किल से इसन एन अरगकन और बड़ी मुश्किल से इसन एन अरगकन पूरा इतरा एन्ने को चट्टान नू अक्कुन अरगकन एन। और इस्तेकुन जो इतरा ता सीन रई अदिन अक्कुन निमन एदओ और काफी जबरदस्त इतरा ता सीन एथरआ ली। तो संगियारो, एन अक्कुन गड़छानी अंड़सकम केरकम और इस्तेकुन ई सुंदर नजारा निमन एदआदम। और गड़छानी ती मतलब जो कुनकुरी ही इलाका रई, अबड़ा जम्मा एथरई, नीम एरा ओंगदर इस्तेकुन पूरा एथरआ ली, लेकिन कटिक मोबाइल ही क्वालिटी, मतलब कैमरा क्वालिटी ही वजह ती कटिक साफ सुथरा मा एथरआ ली मनो। और इस्तेकुन जो भी पद्दा रई इदन लड्डूस तेंगोस कटिक नमन, लड्डू कटिक तेंगा। गुचा। असन नाम एरा सकदत, हल्का हल्का एथरआ ली, आद कुनकुरी ता ओन्टा असन पहाड़ रई अदिन, एन्दरा चुड़िया पहाड़ एन्नेम टाइप से नामे रई असन। तो अख़दर हन बहुत आलर जो कुनकुरी आसपास नू कुद्दकर रअदर होले। ती इतरा इसन नारायणपुर रई, इतरा जो बीड़ी एका तरा जे मुलुखा बेद्दा ली, वो क्षेत्र तरा। और झरना इसन रई? इसन रई, इसन मतलब डहरे एथरआ ली हन हल्का फुल्का। मतलब भैया काना ली चिरचिरी घाट जो कि अब केरता उल्ला नू ढेरे इसन मतलब तो बहुत प्रसिद्ध रई बाइचन, उतना मल्ला लेकिन अक्कुन। एंग्हा ई वीडियो कमना ही मेन मोटिव एन्दरा, एन निमन जम्मारिन तेंगा बेद्ददन। एन कुँड़ुख़ ती वीडियोन इदगे कमआदन, क्योंकि जो भी नम्हा कुँड़ुख़र रअनर, अबड़र दिन ब दिन जम्मर, मतलब, कुँड़ुख़ अबड़िन भुलरअम कालनर, जो एम्हा बेसे जो युवा रअनर ई पाली, अबड़र आधा से ज्यादा वालर, मतलब, जो कुँड़ुख़ भाषा रई, अदिन बलनर। होले एन जम्मर ती जो भी कुँड़ुख़र रअनर गुजारिश नन्दन कि अबड़र जम्मर सिखरआ कुँड़ुख़ अबड़िन हूँ, ताकि नम्हा जो कला संस्कृति वगैरह जो भी रई, आद बचरकी रओ और आगे तक आद बंचकिम रओ। क्योंकि ई पाली गुट्ठी एरोय जो भी कुँड़ुख़र हूँ रअनर अबड़र खाली हिंदी, इंग्लिश अबड़न अबका ज्यादा महत्व चिअनर। और होले एम फिलहाल अक्कुन एड़पा इस्ते कुरखादम, एम अक्कुन मतलब शाम मन्ने वाला रई, इतरा पूरा जंगल पहाड़ वाला इलाका रई। अक्कुन इस्ते कुन एम जल्दी से उरखोम। वीडियो बढ़िया लग्गा ली होले लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जम्मा नना। और एंग्हा नेक्स्ट व्लॉग नू हो सके तो एन मतलब आगे भी जितना भी वीडियो बरओ अदिन कुँड़ुख़ नू कमना ही कोशिश ननोन। और अगर वीडियो पसंद बरआ ली होले जो बाचकन अदिन याद उइके। अक्कुन एम इस्तेक दिम एंग्हा जो वीडियो रई, जो व्लॉग रई, अदिन समाप्त नना चाहदम। और अदगे अगला व्लॉग नू नाम भेंटारओत। अक्कुन एम एड़पा उरखादम। एंग्हा ईद पहला कुँड़ुख़ नू व्लॉग रहचा और इन्द्रिम मतलब एंग्हा ती जो गलती मंजा या इन्द्रिम मंजा अदिन माफ ननके चिके, अजी मतलब जो गलती रई अदिन नजरअंदाज ननके।